बे मेरे सब बहन भाइयां ने राम राम और मेरी बहू बेटियां ने आशीर्वाद। सदा सुखी रहो बेटा। बच्चों, सारे आ जाओ, तमने एक छोटा सा जोक सुनाऊंगी। सदा स्वस्थ रहो, सुखी रहो। एक बार भाई, एक आदमी अपने केस चाल रहा है उसका, वो भाई तीसरे दिन, अपना चौथे दिन भाई जज साहब धोरे जाया रे। इब उसने तो काम भाई, वो जज ने लग गया बूझण, कद का के है, न्यू के चल रहा है। जज बोला उसने, जमींदार ने, अक आपको तीसरे दिन आना, ये शर्म नहीं आती आपने? शर्म आनी चाहिए, आड़े खड़े रहो। तो बेरा क्या बोल्या वो? बोला, जज साहब, मैं तो तीसरा चौथा दिन आऊँ हूँ, मन्ने तो शर्म आनी चाहिए। अर तू रोज आन लाग रहा, तन्ने तो डूब के मर जाना चाहिए। तो ये तो म्हारे इसे इसे आदमी भी है भाई। हाँ, सुन लिया ना? अब सुनो भाई, तो मैं, मेरे बहन भाइयों और मेरे ये जो भाई भतीजे हैं, भाणां ने तो बहुत कुछ बेरा है, ना बेरा होगा तो बड्डा ने बता रखी है। ये मन्ने भी न्यू सुन रखी है। मेरी तो ये दादी ने बता रखी और मेरी माँ ने भी बता रखी। सच्ची बात सुनियो भाई, किसी किसी बात छिपी पड़ी है। देखो, जब तक हो ना, बड़े की बात सुन्या करो भाई। हमारा देश आज़ाद हो गया था, अंग्रेज चले गए थे और फिर मार काट छिड़ी थी। किसी ने नहीं बेरा हो तो अपने घर अपनी दादियां ने बूझियो, नानियां ने बूझियो, जो सै उस टाइम की। सच्ची बात बताऊंगी, पूछियो उनते, क्योंकि उस तै हमारी दादी और माँ का वास्ता पड़या उस बात तै, मैं ज्यां तै बताऊंगी तमने साची। जब यह मार काट हो रही थी ना, मार काट समझो ना, जब ये अंग्रेज तो भाज गए और हमारे भाइयां ने, मुसलमानां ने, हिंदुआं में आग ला गए और ये कट कट मर गए भाई। पाकिस्तान अलग हो गया, हिंदुस्तान अलग है। उड़े के मुसलमान उड़े तो काढे, हिंदू काढे जा, आड़े तो मुसलमान काढे जा। भाई, वो आपस में बहुत बुरा हाल था उस टाइम पर। म्हारी दादी बतावे है, के के करया उनने। भाई, म्हारे आले उनने, उन आले म्हारे ने लग रहे मारने। तो सुनो, ये तो था, ये सब ने पता है, ये तो हुया है। पर एक और सुनो, थारे न्यू रोंगटे खड़े हो जाएंगे। अक अरे वो तो अंग्रेज थे, चले गए। पर एक एक परिवारां ने इसे भी काम करें, गिनती के दो एक बताऊंगी। अक लड़ाई हिंदू मुसलमानां की, काटें मारें थे, लाश बिछें थे, कुएं भरें थे, पर देख, कुछ आदमी अपने अपण्या ने मारें थे। क्यों करे? इब जो करे, दो सगे भाई हैं और उनका जमीन जायदाद खूब अच्छी है। इब उनने के सोचा, ध्यान तै सुनियो इस बात ने, सच्ची बताऊंगी, उसका नाम भी बताऊंगी और गाम भी बताऊंगी। पर हमने तो पता, हमने देखा वो लड़का, हमारे तो घर आया करता। तो भाई, वो ताऊ मुंह बांध के और उसका बेटा गाभरू उस चाचा के घर में बड़ गए। मुसलमान आ गए रे, मुसलमान आ गए रे, कानी तै आ गए, पुट्ठी तै आ गए, काट दिए, मार दिए, न्यू करके। और अब वो कुआड़ बंद कर रहे, काका और काकी और उनका एक छोरा, वो अपने घरां लुक के बैठे। इतने में ताऊ आवाज दे है, अक रे फलाने, कुआड़ खोल भाई, हम सारे इकट्ठे बैठेंगे। ये भाई ने भाज के कुआड़ खोल दिए, बड्डा भाई था। तो सुनो, मुंह रहा बांध, उसके पीछे दूसरा, उसका बेटा, वो बोल्या नहीं। उनने वो पछाण में आए नहीं, अक रे कौन सो? भाई, सीधे गंडासे तै भाई काट दिया और पत्नी काट दी उसकी। रह गया लड़का, लड़का डरता भाज के हारे में बड़ गया। हारे में के, कौन से हारे भाई? आजकल के सुन लो, जिनमें दूध धरया करते गरम, बिनोले धरया करते, उसका एक किवाड़ी होया करती कुत्ते बिल्ली खातर। वो उसारी में बड़ गया डरता। तो वो माँ बाबू तो उसने मरते देख लिए। 5-6 साल का वो बालक, 5 का ला लो, 4.5-5 का, उसने न्यू देख लिया दहशत में बच्चा। भाई वो के बोले फिर, अक रै ले इनका तो कट गया रोग, बीमारी तो छोरे की है, वो छोरा जरूरी मरणा, जब तो इनका यो सारा बेसा थ्यावैगा हमने। भाई यो जुल्म देखो, अर किसे ने पता नहीं चाल्या क्यों, कोई किसे ने मारो, नाम मुसलमानां का, मुसलमानां ने मुसलमान मार दे, नाम हिंदुआं का, पर अपने कैसे मतलब भी काढ़े जल्लादों ने। वो लड़का उसने ढूंढण लाग गए, वो पा गया हारे में। वो उनने सोची इतने में रै कान्ही आगी उठ के, रै पूठी आगी उठ के, उनमें मुसलमान ज्यादा होया करते, कान्ही पूठी गाम में, ये म्हारी भाणां ने सब ने बेरा है। तो वो डरते उनने वो छोरा मारण ते मिले नहीं, वो फट दे बोरी में गेर दिया। बोरी में गेर कर सट दे ही न्यू लिकड़ गए, और रुक्का सुन सुन के मुसलमान आ लिए, मुसलमान। अर वह किते इसी जगह लुक गए, अक वो मुसलमानां का जत्था घोड़्यां पै आवे, वो भी काटते मारते जो भी थ्याया। और भाई, ये उनके भीतर के करेंगे, वो मार बाबू मारे रखे थे, लिकड़ गए मुसलमान आगे ने। जब वो जत्था उनका मुसलमानां का गैंग वो जा लिया, तो वह बाबू और बेटा काका के छोरे ने बोरी में घाले रहे थे, उसके मुंह में लत्ता ठूस रख्या, मुंह बांध के बोरी का सर पर धर कर चाल पड़े। वह चाले उसने मारण तो वो मिले नहीं उसने किते। जित जा माणसां ने डरते, किते मुसलमान किते हिंदू, दिखे उड़े लुक ज्या। तो वो एक बाजरे के खेत में लुक गए। अक भाई ने लिकड़ लेण दे, बेरा पाटे नहीं था, कौन हिंदू भाज रहा है, कौन मुसलमान, किसने मारे है। भाई, वो बोरी पर धर कर उसने उसमें जमुना में गेरण जा नदी में, अक इसमें बहा देंगे, मर जाएगा थोड़ी बहुत आण में। वह जिसे बाजरे में ते लेकर नर उस छोरे ने सिर पर धर कर लिकड़े हैं वह, और तो उनके सिर पर वह बोरी धरी है। तो वो दूसरे के वो बोले, जो आगे तोर फेट गए, वो बोले, "रे कौन सो?" अक जी हम तो न्यू न्यू से हैं, हिंदू हैं हम। बोले, "हम भी हिंदू हैं, पर तुम डरते क्यों भाज रहे हो? उरे ना आओ, के बात से? बोरी में के ले रहे हो?" अक जी बोरी में तो तमाखू ले रहे हैं हम। बोला, "तमाखू है?" उस बच्चे ने के सोचा बोरी में, अक इब बच सके है तू। उसने वो बोरी में थोड़े बहुत जिससे उसके हाथ पाँव बंध रहे थे, वह न्यू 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 हलाई, वह बोरी हल्ली। तो उनमें ते एक आदमी बोल्या, "भाई, बोरी में कुछ सै, तले तारो इसने।" उनने वा बोरी तले धर दी। डरत्या नहीं, और के करे, ना तो मरेंगे। वो तो बोरी ने खोलण लाग गए दोनों जने, और वो दोनों बाजरे में लुक गए। लुकते लुकते भाज गए, किते के लिकड़ गए। वो बोरी में ते लिकड़्या बालक भाई। वो इतना डरया होया बालक, कुछ नहीं बोला, उसकी जबान बंद। वह उस बालक ने दोनों जने, एक वो भाई जाट किसान था और एक उसका नौकर था भाई वाल्मीकियां का, तगड़ा छोरा, उनका घरां ए रहा करता वो। बोला, "चल भाई, इस आड़े नहीं, आड़े कोई आ जाएगा नहीं, उन तक कित मुसलमान भाज रहे सारे के भाई।" वो छोरे ने लेकर भाई, उनका गांव पड़ा था नजदीक, और वो अपने गांव में चले गए। उनने उस धोरे जाकर छोरे धोरे भाई बूझे ताझे, वो बोले नहीं कुछ भी। 5-6 साल में वो बच्चा बोल्या, वो लुक जाता भाज भाज भीतर, इतना डरया होया बालक वो। फिर वो हो गया जोकर 8-7 साल का, इतने न्यू उसने रखे रहे भाई संभाल के। फिर एक दिन उस तो बोल्या भाई, अक कुछ वो सब, वो अपने माँ बापां का जो सीन था वो ना ढक गया था उसके आंख्यां आगे थे। जब वो ने बोले, "बेटा, तू पहल्यां तो मन्ने बाबू कह, तू बाबू हूँ मैं तेरा, और फिर तू अपना नाम बता मन्ने।" भाई उसने डरते डरते ने लिकड़्या उसके मुंह में तक, "मेरा नाम प्रकाश है।" बोला, "बाबू हूँ मैं तेरा बेटा, न्यू सोच ले।" बोला, "मेरा बाबू और माँ तो मार दिए मेरे ताऊ ने, हाँ, बोला, कोई बात नहीं, वो बात पाछे करेंगे। इब यो घर तेरा है, तू आड़े रहेगा। देख, या तेरी माँ रही, या तेरी दादी रही, अर भाई यू तेरा दादा रह्या, इस घर में रहेगा तू, तेरे धोरै हम आँच नहीं आण देंगे, तू बेफिक्र रह। भाई न्यू लिकड़ते गए दिन और एक दो साल लिकड़ गया। जब उस छोरे का डर काढ़्या, हमेशा गेल गेल राख के, अर खेत में भी ले जाते, अर भाई काम भी करता। जब वो उसने बाबू कहन लाग गया अर उसकी धर्मपत्नी ने माँ अर दादी दादी, उस घर का वो एक सदस्य बन गया भाई। अर सारे परिवार ने वो, जिनके घरां था, वो तीन चार भाई थे, सारे कट्ठे एक परिवार में। उनने इतना प्यार दे दिया उस बालक तै, अक वो सहज सहज भूलन लाग गया। अर वो हो गया भाई, मतलब, वो तो बधेगा, मैं आगे की बता दूँ, वो हो गया 20 साल का। जब उसने वो कहानी बताई है, अक न्यू न्यू हुई है हमारे साथ में। अर मेरे बाप का नाम और माँ का नाम तो उसने बताया नहीं, अक उसके याद नहीं रह्या के बात थी। उसने खोजबीन करके आदमियां ने इतने प्यार तै उसके गांव का नाम बूझ लिया, उसने वो गांव का नाम बता दिया। बता दिया तो भाई फिर उनकी समस्या हल होगी। तो मैं आप लोगों को ये कहानी मैं इसीलिए बता रही हूँ, अक हर आदमी सदियां से कदे तै जो है वो है रहेगा। उन आड़े फायदा ठाया, अक तम इस भाई ने मार दो ना, मुसलमानां का होगा, किसे का कुछ बिगड़ा ही नहीं था, कोई किसे ने मार दो, सब हलचल मच रही सारी हिंदुस्तान में। तो वो लड़का 25 साल तक उनके घर में रहा जिन्होंने उसको बचाया था, और जो भी रिश्तेदारी थी उसकी, उनके घर में जांता। उड़े उन वाए बुआ के कोथली ले जा है, फलाने के न्यू कर, मतलब वो उनके भाई भतीजों जैसा। क्योंकि वो हमारे आया हुआ है, वो कोथली लेकर, हमने इतना बेरा है। आज तक याद है मेरा प्रकाश, लंबा तगड़ा जवान छोरा। जब वो न्यू हो गया, अक सारी बात खोलन लाग गया, भाई निडर हो गया। जब गांव इकट्ठा करया, उस गांव में तै आदमी बुलाए और भाई उस आदमी का, उस बेटे का ब्याह करया, उस तै ट्रैक्टर दिया खरीद कर न, आड़े तै, जिस घर में वो होश संभाला उसने, इतने साल रहा वो। और फिर उसके गांव में गए हैं, उसके गांव में जाकर जो उसका वो 17-18 उसका किले जमीन, इतना बड़ा घर, उसमें वो ताऊ अपने मजे ले रहा है। जब वहाँ की और धोरे के गामां की पंचायतें हुई हैं, खापें इकट्ठी हुई हैं, जमीन तो उसका बाप तो मार दिया, अब बाप के तो वा उतरी कैसे? उतरी थोड़ी थी वा, वो तो अपना सोचे थे मरा गया होगा, वो छोरा डूब गया होगा। तो मैं इसलिए बताई है मैंने ये बात, अक इसे जुल्म करने वाले देख ये म्हारे थे। ये सच्ची घटना को याद रखना, किसी के साथ इतना बुरा जुल्म नहीं एक जमीन खातर। अब वो लड़का तो एक्सपायर हो गया, लेकिन शादी के बाद उसका दो लड़के हैं और दोनों लड़के इकट्ठे और एक ही घर में, और इतना बड़ा व्यवसाय बना रहे हैं वो। गांव भी बता दूं तुमने, समसपुर उजवा, गांव समसपुर है, उजवा साथ में बोल्या जा है। उसकी चार पांच तो उन बच्चों की बस चलती है, क्योंकि हमारी रिश्तेदारी है वहाँ पर। आज वो लड़का, क्यों हम आते जाते हैं, वो सारी बहनों को मानता है, हमने, बुआ ने, सब ने। तो ये एक सच्ची घटना पे बताई है। अक करने वाला तो कर गया, उनका तो नाश होना था। वो आज भी आबाद है वो परिवार। और ये कहीं भी आप खोजबीन कर लियो, गाम बता दिया, तो छोरे का नाम बता दिया है, किसी से पूछ लियो भाई। मेरे भाइयो, ये इसलिए बताई है, अक वो सगा भाई सगे भाई ने गंडासे तै काटन लाग रहा है, तो इसे धन का क्या मतलब भाई? तो इसे जुल्म देखो, वह भी सहन मत करियो, करना तो दूर की बात है। सब बहन भाइयों को भी फिर राम राम। ये बहुत पुरानी चीज बताई है, क्योंकि ये हमारी दादी हर ने बता रखी है, उनकी आंख्यां देखी। बहू बेटियों सदा सुखी रहो बच्चों, हंसते मुस्कुराते रहो। और बताना भाई, सच्ची बात बताई है बस।